तो भाई कुर्सी खाली कर दलो ना। आ गइलन सावन के राजा, हाँ पावर स्टार पवन सिंह के बोल बम गाना के पोस्टर आ गइल यार। आ उहो ऐसन कि गाना के देखला के बाद हई रोआ खड़ा हो जाता। पावर स्टार पवन सिंह साहब ने के यही उम्मीद कइले नेशन की पवन सिंह कुछ अलगे आ कुछ स्पेशल लेके आइहन। अरे पोस्टर बाबे एकरा बारे में एक एक चीज ये वीडियो में पता चली, लेकिन ओकरा से पहले एगो चीज हम कहे बाबू जे राजा बन के बैठल बा कि हम यही जा आ हमरे सब कुछ करेगा पर राजा। तो एगो चीज हम कह देतनी, कुर्सिया खाली कर दो आ पैर पकड़ के सीख लो कि केना बोल बम के गाना आवेला। पवन सिंह अब की पर मसाल ले ले बड़े जितना विरोधी बड़ा सन सबन के पिछुआरा भागती तो है, लेकिन जो पीठ पीछे धोखा कर रहा है उसको हम लोग छोड़ देंगे। एक के थापड़ मारेंगे माइक में गिर जाएगा, ऐसे बतियाएगा तुम। हम लोग किसको नहीं किसी को नहीं छोड़ते हैं। हम लोग अपने दुश्मन को छोड़ ही नहीं सकते हैं और पवन सिंह हुए हम कबो ना भुला ले। एक और बात हम बता दी, कैसेट के नाम बा भैया देवघर के राजा। एक तरफ भोजपुरी के राजा एक तरफ देवघर के राजा शंकर भगवान। तगड़ा टाइटल रखल गइल बा पावर स्टार पवन सिंह और सृष्टि भारती, यानी पवन सिंह फिर से एक लड़की का लाइफ सेट कर दिए हैं बहुत ऊपर लेवल पर, जिस लड़की का नाम है सृष्टि भारती। उन्हीं के साथ आ रहा है ये गाना पावर स्टार पवन सिंह और सृष्टि भारती। हम बता दी भैया कि पवन सिंह के साथ है जे काम कैले बा ओकर नाम है श्वेता महारा। हमने जब वीडियो शेयर भइल हुए ओबरा तो हमने के ओबरा वीडियो बनेला रहे सर। आ एकरा बारे में हम त लोग के एगो चीज बता दी कि ई गाना जोन बानू सोर्या फिल्म्स भोजपुरी से आवता। हम लगा था कि पहली बार पवन सिंह ये गाना आई पावता सोर्या। हम नाम पहला बार सुना था नहीं, शायद ही चैनल होई। राइटर के बारे में, राइटर के नाम बा भैया बिट्टू विद्यार्थी। बहुत ही कमाल के बेहतर राइटर हमन, बहुत ही अच्छा गाना लिखले बड़े। सबसे अच्छा तो बात एक और बात बता दी, ग्लोबल म्यूजिक जंक्शन यानी डिजिटल पार्टनर बड़े ग्लोबल म्यूजिक जंक्शन। तो माने मान के चली जाई चैनल माने फिट बा। एक और बात बता दी कि EI21 जुलाई के 6:45 में 21 तारीख के 6:45 में रेडी रहिए बोल बम के स्पेशल गाना पवन सिंह के आवाज में और सृष्टि भारती के आवाज। एक और बात बता दी भाई, एक और बात, जितना लोग ई जानता जे प्रियांशु के म्यूजिक होई ना स्वर्गम आकाश, पावर स्टार पवन सिंह पूरा बरांडे बदल दल बड़े, लेकिन प्रियांशु सिंह के भी सावन आई। सावन आई का है कि वो ये स्पेशल दिन क्या होता है? सोमवार के, यानी सावन के दूसरा सोमवारी के पावर स्टार पवन सिंह के गाना होता। 8 दिन पवन सिंह दे दिल रहन बाकी भोजपुरी के कलाकार लोग के, जेकरा जितना ऐठे के ऐठ ले, जेकरा जितना कूदे के कूद ले, काहे कि अगला सोमवार के हमार गाना आई और सब जना के बोरिया बिस्तर बढ़ा जाई। ओकरा ना ए बार अगला सोमवार से कुछ नहीं किया हमनी के माने इहो भुला जाए कि भोजपुरी में कोनो और स्टार बा। यही सोमवार के माने 8 दिन देलर रहन पवन सिंह, जे ए सोमवार से लेके वो सोमवार ले तू देख लो, काहे कि दूसरा सोमवार के हमार गाना आई सब जना के बोरिया बिस्तर बढ़ा जाई। तब फाइनली पावर स्टार पवन सिंह के 6:45 पर गाना होता। रुआ सब जाई आ एकदम फटाफट सोर्या एक खाली हम तार लोग बता दी, गाना के नाम बा देवघर के राजा। पवन सिंह, सृष्टि भारती और श्वेता मेहरा पवन सिंह के साथ काम कइले बड़ी। बिट्टू विद्यार्थी के लिरिक्स और म्यूजिक बा सरगम आकाश के। आ 6:45 पर 21 तारीख के रेडी रहे। बाकी हमने के मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर